छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म, अउ खबर म आगू बाढ़बो। नवागढ़ के ग्राम अंधियारखोर के स्कूल म विज्ञान अउ गणित मेला लगिस, जिहां छोटे-छोटे लइका मन कई प्रकार के मॉडल बनाए रहिस, जइसे सोलर कुकर, पवन ऊर्जा अउ आनी-बानी के सामान बनाए रहिस। स्कूल म लइका मन ला शिक्षक ह गणित विज्ञान के बारे म जानकारी दिस। आसपास के सबो गांव के सियान मन स्कूल के मेला म शामिल होइन। लइका मन ला पुरस्कार भी मिलिस। ए मेला ले लइका मन म बहुत खुशी देखे ला मिलिस। मेला म शिक्षक मन शामिल होइस अउ लइका मन के कला के सम्मान करिस। ए मेला ह बहुत अच्छा लगिस हे। यहाँ आनी बानी के खाए पिए के सामान रहिस हे अउ सीखे लायक अनेक मॉडल, घुरवा, बाड़ी, कच्चा मकान, पक्का मकान अउ गणित के बारे में, विज्ञान के बारे में बहुत सारे आन आन स्कूल के पढ़इया लइका मन ह आ रहिस हे अउ बहुत अच्छा लगिस हे अउ सीखे लायक बहुत अच्छा अच्छा मॉडल रहिस हे। आसपास के अंधियारखोर, जेवरा, देवरी, गोपालपुर, मक्खनपुर, कुआं, मुंगवाय, नगधा, बरबसपुर, तोरा, टूरा सेमरिया, ये सभी गांव के लइका मन कार्यक्रम में भाग ले के लिए आए रहिस। और जेमे पूरा अपन लइका मन ह प्रतिभा के प्रदर्शन करिन। ओमन पूरा मेहनत के साथ कबाड़ से जुगाड़, शून्य निवेश नवाचार के अंतर्गत बिना लागत के, एक प्रकार से कहा जाए कि बहुत कम लागत के उपयोग करते हुए मॉडल के प्रदर्शन करिन और बहुत ही बढ़िया मॉडल बनाए रहिन। एकर से अन्य जेन लइका देखे बर आए रहिन, जैसे कि ठेंगावट संकुल के लइका हमर संकुल म अवलोकन देखे बर आए रहिन मॉडल प्रदर्शनी ला, वो मन बहुत ही खुश होइन और हमर जिला के जिला परियोजना समन्वयक और एपीसी सर और ब्लॉक से हमारे बीआरसी साहब, यहाँ के अंधियारखोर के प्राचार्य महोदय एवं उनके स्टाफ, पूरे संकुल के शिक्षक, शिक्षिकाएं, बच्चे सभी लोग आए और मॉडल का अवलोकन किए, बच्चों का उत्साहवर्धन किए और बच्चों के कार्य को देख करके बहुत ही प्रसन्न हुए और उनके उज्जवल भविष्य के लिए उनको बहुत बहुत धन्यवाद भी दिए।